अरुणारुणलोचनमग्रभवं वरदं जनवल्लभमद्रिसमं हरिभक्तमपारसमुद्रतरं हनुमन्दममज्रसमजं भजं रे वनवासिनमव्ययरुद्रतनं बलवर्धनत्वमरेर्दहनं प्रणवेश्वरमुग्रमुरं हरिजं हनुमन्दमजस्रमजं भज रे पवनात्मजन्मात्मविदां सकलं कपिलं कपितल्लजमार्तिहरं कविमम्बुजनेत्रमृजुप्रहरं हनुमन्दमजस्रमजं भज रे रविचन्द्रसुलोचननित्यपदं चतुरं जितशत्रुगणं सहनं चपलं च यदीश्वरसौम्यमुखं हनुमन्दमजस्रमजं भज रे भज सेवितवारिपतिं परमं भज सूर्यसमप्रभमूर्ध्वगमम् भज रावणराज्यकृशानुतमं हनुमन्दमजस्रमजं भज रे भज लक्ष्मणजीवनदानकरं भज रामसखीहृदभीष्टकरं भज रामसुभक्तमनातिचरं हनुमन्दमजस्रमजं भज रे